संगवारी हो, नमस्कार, जय जोहार और जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के। बड़ दिन से मैं ह लोकरनी के ब्लॉग वीडियो नहीं बनात रहे हूँ। आज हमन ह लोकरनी के ब्लॉग वीडियो बनात हन संगवारी हो। अउ आज से हमर लोकरनी के रिहर्सल शुरू हो गए और मैं आ गए हूँ भागवत घर। ये भागवत के घर हरे। अउ भागवत के घर में महेश्वरी लेगे बर आ हूँ। अब मिलथन हमन हा काकर से, या डुग्गू। अउ डुग्गू, स्कूल जाथस नहीं बेटा? हाँ, कथे। एक कोती हाथ दे महेश्वरी आ गे। जय जोहार संगवारी हो। अउ हाथ दे भाभी जी हे पुलेन के। अउ वो हा, हे अरे, का कहस बेटा ते हरे? का नाम है बता? साहेब। हो गए तैयार महेश्वरी? हाँ, ये दे बस। तो जल्दी से तैयार हो। हाँ। अब हमन ह जात हन संगवारी हो छुरिया। छुरिया जाबो, वहाँ सब कलाकार मन इकट्ठा हो गए हे। तो एक झन हमर संगवारी हे, बैला डीलर के, ओमन ह पूरा परिवार भर महेश्वरी के बहुत बड़े फैन हे। ऐसे हाँ, का? महेश्वरी और भागवत और डुग्गू तीनों कोई के। ऐसे। ओमन ह रिक्वेस्ट करे कि एक आध दिन ओकर घर में जाके ना तीनों कोई के एकदम डिटेलिंग से एक ठन ब्लॉग वीडियो बनावे के हे। अच्छा। तब भागवत ही ना तब बनाबो, ओमन ला कुछ बोलना दिवाली बर रही हो तो। अच्छा, दिवाली बर रही ना? हाँ। त ओ भैया मन ला का कहू, बैला डीलर वाले भैया मन ला दो शब्द में बताओ। बैला डीलर के संगवारी भैया मन ला जब मोर गाना, मोर गाय के तरीका ला बहुत पसंद करथे, ओकर लिए बहुत कोटि कोटि से धन्यवाद देवत हूँ मैं, जो हमला पसंद करथे। और तो का बोलूँ, मोर से समझ में नहीं आते। और डुग्गू, ए डुग्गू नहाए नहीं है, नहाऊँ कहाथे। ए सुबह के नहा नहीं एकर पापा कहाँ गए हे डुग्गू के? एकर पापा गए झारखंड। काम में गए। अब ओकर प्रोग्राम में जाना कैंसिल। अच्छा, हाँ। तो ये संदेश सब झन ला मिल गए। हाँ। यदि वो आज ही दिवाली तिहार मनाए बर तो बीच बीच के कार्यक्रम में आ सकत हे, हाँ। ना? ये दे डुग्गू तैयार होथे, डुग्गू के दादा तैयार करत होला। हाँ, इससे, हाँ। अबे डुग्गू के महाप्रसाद हरे। अउ कैसे नहीं नहास यार डुग्गू ते यार? बिना नहाए तैयार होत हे, जाबो कहि के। एकदम एक्साइटेड हो गई डुग्गू ह, जाबो, जाबो, नहीं नहान कहि के। नहा तो है, नहा के ला। तो संगवारी हो, हमन ह निकल गए हन छुरिया जाए बर। आधा बीच में हमन ला पानी ह रोक दे हे, बनेच पानी गिरत हे, तो छैया में दे, पेड़ के छैया में कर रुके हन। अउ देख ना, पूरा गिद गिद ले भीज गए हो मैं ह। अउ महेश्वरी घलोक। हमन भीज गए हन, कैसे जाबो संगवारी, समझ में नहीं आते। अब एक कोती डुग्गू ह। ओधम चुप्पे सपट गए हे। अब पानी अभी अउ बढ़त हे अभी। अभी आत ले मन तीन चार जगह खंड बरसा देखे न महेश्वरी। हाँ। कोई जगह तो एकदम खड़खड़ ले सूखा, कोई जगह तो इसने पानी गिरत हे। तो ये चौथइये जगह में रुके हन हमन, पानी गिरत हे। भारी बरसा हो। एक जगह और रुके रहेन सीता कसम में ना, और बीच में पूरा सूखा सूखा दो तीन जगह ले। एक दू पानी मन नहीं दिखत हे दुरिहा ले। फिरत फिरत जाबो अब। आखिर फिंजत फांजत हमन आ गेन संगवारी हो, गिद गिद ले पूरा भींग गेन हमन, महेश्वरी, डुग्गू, सबके सब। आए के बाद तुरंत कपड़ा चेंज करे हो मैं, ओकर बाद वीडियो बनात हो। अब पुरुषोत्तम भी हमरे संग आरती आथे का, कैसे पुरुषोत्तम? अरे हाँ भाई। कितना पानी गिरत हे? जान पूछ, मैं फिल गया हूँ, रेनकोट पहना हूँ, फिर भी फिल गया हूँ। अब मैं तो रेनकोट नहीं पहने रहे हूँ मैं, हाँ। हाँ। और देखो हमर संग में हावे सत्यम जी। हाँ। ये पहले के आगे हे। छत्तीसगढ़। सबो झन ला। अब हमन मिलाथन बाकी कलाकार मन से संगवारी। चलो, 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 चलो। मोर मुंह में बहुत महंगा चीज डला हे। ये ऑफिस आगे क्रांति भैया, क्रांति भैया जय जोहार में तो पाव नहीं पड़े। एक कोती कमलेश बुदलकर जी लइका, और डांस चालू हो गई कर मन के। अभी दीपक का सब जना सिखो दे डांस। एक कोती खिलेश्वर, अभी हमर खिलेश भाई भी नया ब्लॉग वीडियो बना रहे संगवारी, ओकर चैनल ला सपोर्ट करू बहुत। अउ लोक रनिंग के वीडियो आप मन ला देखाही। अउ ये हमर नवा भाई पैड वाले, का नाम है भैया? भोज साहू। अच्छा, भोज भैया। अउ हमर पप्पू भैया जी। और ये देखो, मिलो हमर धीरेंद्र सहारे जी से, हमर लोक रंजनी के बहुत ख्याति प्राप्त गायक हरे हे, वीरेंद्र सहारे के भाई हीरेंद्र सहारे। अब ए तरफ चलत हे पूरा डांस के प्रैक्टिस। महेश्वरी भी पूरा चेंजिंग वेंजिंग में भिड़े हुए हे। चलो, चलो, चलो। जी, भावत भी आसी। परहा होगे तीन ठन। हाँ। एक ठन ला पानी पलो के बियासे न, त लुहू परहा दो दिन के बाद आटा। अउ निंदई कोड़ई। काला नींद परहा, अब देखबो जाग। पानी बिना का? पानी आज हमला सपड़ा दिस। ये सब। वो नींद लगे, अभी घर के प्लास्टर चलत हे। हाँ, बुताच बुता। बुताच बुता, लेके कहा हूँ। अब पप्पू भैया तोर? हमर तो खेते में ही भैया। अच्छा, तोर तो हे चलथे का गंवई? हाँ, गंवई वाला काम है, गाड़ी रोके वाला काम है। हाँ, हाँ। और ते भाई, भोज भाई? चल, चालू कर दे। बस। खेत खार? हाँ, खेत खार हावे हे, जाथन। गट्टू भैया, गट्टू भैया। ये वाला, ये वाला देखता। डांस वाले रिहर्सल समाप्त हो गए अब। चलो। बता नोनी, नवा नवा गाना के नवा नवा स्टेप मन कैसे लगिस? ऐसे सिखाथों मैं ह। मस्त लगिस ना? ठसा परे कस लगिस? सिखात, लेकिन ते खुद नहीं सीखिस। हाँ। 15 मिनट है ना? अच्छा, 15 मिनट के उसे समय देथे, मंडली मन अच्छा नाचिस हे। ते 15 मिनट के अभी दूसरा मंडली मन नहीं पहुँचे। कोई समय नहीं, बता तू, नहाना है, खोरना है और तुरंत आके तैयार। ठीक है विजय? बहुत हालत खराब हो गई, कहा यीशु ह। वो ह अपन शब्द बयान नहीं कर पात हो। ये गाना खत्म हो, अच्छा करे चाहे बुरा करे ना। चलो तो। अउ ये मन हमर निर्णायक हरे मन। रेडी? जितना भी गद्दा में बैठे ते मन निर्णायक हरे। चलो। रीजनल कर, रीजनल। चलो। चलो। 1, 2, 1, 2, 3, स्टार्ट। ये क्या कर रहा था ये? ये लगाए, मेकअप करा था, मेकअप। कैसे? अब विजय भैया, का बूता चलत हे, बता? बस खेती खार चलत हे। खेती खार? हाँ। निंदा गे धान ह? हाँ, निकाली कहाँ लगे, चलत हे धान जो है। धान पान बने नहीं का? हाँ, बढ़िया है। पानी बादर हमरो कोती भेजो। हाँ, जात तो होएगा, ऐसे नहीं जाएगा। आज कैसे कैसे गिर दिस, वो मोर फिजो दिस पानी ह। 2 दिन हो गए, हमर डाहर गिरा दे। हमर कोती आजे गिरे, हमर काम नहीं गिरे कथे। अभी डांस वाले कार्यक्रम संपन्न होगे संगवारी हो, दूसरा मंडली आगे अभी रे। मंच की साज सज्जा चल रही है। हाँ, और हमारे साउंड सर्विस वाले हैं क्रांति बसु जी, जो यथानुसार माइक्रोफोन की सुविधा सामंजस्य कर रही है, समायोजन, माइक्रोफोन का समायोजन अपने सुविधा अनुसार कर लीजिए, कर सकते हैं। तो इन्हीं पलों में मैं सभी की भूमिका से परिचय करा देता हूँ संत जनों। बेंजो की लीड पर अपनी उंगलियां थिरकाएंगे नोहर चंद्रवंशी जी, और आर्गन की पत्ती पर परर परर बजाएंगे पप्पू सेन जी, और साथ ही हारमोनियम के साथ में सह गायक और मुख्य गायक के अदा करेंगे। ये विजय हरामी है, मोरे को पाछू कर दिस। हाँ, हरिओमना में साथ दे रहे हैं हिरेंद्र सहारे जी, जो वीरेंद्र सहारे के छोटे भाई हैं, और तबला मास्टर हैं हमारे दुर्ग से, नाम अज्ञात है, ईश्वर देवांगन जी। कुमार, एक चीज ध्यान में रखना। हाँ। नाम भले ये वाचन कर दे, मगर कहाँ का है उसे वाचन नहीं करना है। बिल्कुल, बिल्कुल। तो ये कहाँ का है उसको हम नहीं जानते हैं। अज्ञात। वो अज्ञात है, लेकिन नाम है उसका ईश्वर देवांगन। ये हमें अज्ञात सूत्रों से पता चला है। वो तबला को पीटता है। और इधर जे अज्ञात सूत्रों से लाल कपड़ा वाले भैया, वो भी तबला ढोलक वाले हैं, इनका भी नाम और गांव पता अज्ञात है, इसको अज्ञात ही रहने दें, ऐसा हमारा कहना है संचालक जी का। और ये भोज भाई है, ये भी अज्ञात है। ये बाकी तो सब अज्ञात। अच्छा, ये नवा आदमी है भैया, ये भी अज्ञात। वहू अज्ञात है। हमर लल्ला भाई, ये छाया चंद्राकर के हम जाते हैं। अरे, बहुत बढ़िया। अरे यार, अब लोग नहीं बने। हाँ, और वो महाराष्ट्र देवरी से आए हुए भाई, वो भी अज्ञात है। एक खुद ही अज्ञात पर्सन सोए हुए हैं। वहाँ ते महेश्वरी है, दईहान से है, लेकिन वो कौन गाँव के, हमू नहीं जाना। वो अज्ञात है। एक जन डांस पर लड़की आए हो। ये सत्यम भैया जी, ये भी अज्ञात है। ये सब संगवारी मन है ना, सब रिप्लाई करे नहीं संगवारी हो, लाल कपड़ा, लाल टोपी वाले हा मस्त गाथे कहिके, तेकर सिलेक्शन ला करे हवय क्रांति भैया हा। आप सब जन के कमेंट ला देख के, सत्यम भाई जी के, त कैसे लगत हे आप ला? बहुत अच्छा लगत हे संगवारी हो, सब झन के अइसने मया दुलार बनाए रखो। हाँ। और कोमल भैया के चैनल ला सब्सक्राइब जरूर करो और वीडियो मन ला लाइक और कमेंट जरूर करो। अरे बढ़िया। चाचा। हाँ। ये जो नया लड़की आए डांस करे। अच्छा, वो नोहर भैया का कह रहे हैं। ये नोहर बड़े पापा की लड़की, सबले बड़ा। शुभ कार्ये शुभ सर्वदा। शुभ कार्ये शुभ सर्वदा। शुभ कार्ये शुभ सर्वदा। जब भी गुटखा खात होथे, ततकी बेर ये ब्लॉग वीडियो बनाथे यार। अब मानो यार, जस्ट मुंह में डाल पीछे कैमरा, मतलब जब खाली होबे तब वीडियो बनाबे, ओतकी जन गुटखा खा रहे। जतकी बेर गुटखा खाबे, ततकी बेर ब्लॉग वीडियो बनाथे। आदमी हई तारा है, हई तारा है, हई तारा है, हई तारा है। हाँ, बोल। मामा प्रिया से का हाल चाल है? पूछ रहे हो का? नहीं पूछे यार। ले। बता। ऐसे करूँ त किसान असन लगूँ। हाँ, चल ले। ए किसान। जय जोहार संगवारी हो, हमर डहान मावत प्यासी नहीं करन, हमर रोपा लगाथन। अच्छा। हाँ, पानी के सुविधा है, नदिया, शिवनाथ नदी के तीर में बसे हमर गांव हा। पानी बर अभी मतलब रोना हो जाथे यार। पानी के रोना नहीं है हमर डहान, पानी गिरे चाहे मत गिरे, कोई दिक्कत नहीं है। अपन हाथ जगन्नाथ। अच्छा। हाँ। अउ कहाँ गोरा हो गए यार ते मोर ले भी। हाँ, कोमल बिलवा दिखा था सही में। तबीयत खराब हो गई मोर। अउ बता। बस एदे रिहर्सल में आए हों। हाँ। पीजत पीजत आए हों। कैसे लागी? ए हमर नवा गायकिन हरे संगवारी हो, पुचर्री टुरी है। एकर नाम पुचर्री का। पहली हाँस ले ले। ते दाऊ के बेटा, अउ मेहा गरीब के बेटी। ते दाऊ के बेटी, अउ मेहा गरीब के बेटा। ये बंधना ल कोई अमीरी अउ गरीब के तोड़ तो नहीं दी ना? समाज के तोड़ तो नहीं दी ना? कोनो छोड़ तो नहीं दी ना? अरे ओ, ये तो हमार दाऊ का बिटिया लग रहा है, रंजनी। यहाँ तो तोता और मैना का गटर पटर चल रहा है। जाकर बताना पड़ेगा हमारे मालिक को सटर पटर इसका। कौआ कहाँ चल? ए दे कौआ उड़ा गे रे। जाकर कौआ को बताना पड़ेगा इसका सटर पटर। मालिक, ओ मालिक। अरे का हो गे रे? इधर आ, इधर हम आपको दिखा रहे हैं, बाहर तो आ। अरे का हो गे? आ, इधर हमारे साथ तो चल मालिक, आपको दिखा रहे हैं। अरे खेत के मुही पार फूट गे हे का रे? मुही पार नहीं मालिक, पूरा पानी बह रहा है इधर। हमारे साथ आ मालिक, दिखा रहे हैं, इधर आ। अच्छा, तोर साथ चलूं? हाँ, इधर आ, इधर आ, इधर। हाँ, चल बेटा, चल। ये देख, हम ऐसे दिखाते हैं मालिक, बहुत रजनी रजनी बोल रहा था ना, हमारा बिटिया रजनी ऐसे है, वैसे हमारी बिटिया रजनी। देख तेरा रजनी का चाल देख, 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 दू कौड़ी का नौकर बोलते हैं ना, देख तेरा रजनी। अरे ये दू कौड़ी के नौकर, मोर घर में नौकर लगिस तोर बाप रे, अउ तोर औकात अतिक कि मोर बेटी संग में ते बैठ के मया प्रीत। वो आगमन हो चुके हैं हमारे पप्पू भाई जी के दल्ली राजहरा से, और ये हमारे कछुआ गैंग का लीडर है। बहुत दिनों के बाद में इनका आगमन हुआ है दोस्तों। तो पप्पू जी, बताओ जी। दो शब्द कहिए हमारे दर्शकों को, अपने वक्तव्य कीजिए। मतलब किस प्रकार से आ रहे हो, बड़ लेट से आए, उसके बारे में वर्णन कर दो। का है, बड़ दूरिहा ले आत हूँ, बिलासपुर के रहे हूँ। अच्छा, हाँ। अब बिलासपुर कहाँ ले आत हूँ, चेंज चेंज कर करके। हाँ, तो जब भी पहुँचे हूँ, एक आधा घंटा पहले पहुँचे हूँ। हाँ, हाँ। हाँ। ओती जान में हरिओम नम बजाते हो ना, तो वीडियो नहीं बना रहे हो। हाँ, इसे कर। ठीक, ठीक, ठीक। तो ये दे आ गए हमार 20X, अभी कोती हवे 30, और दोनों के बीच में एकदम अभी गदागद बाजी संगवारी हो। अरे, ऐसा शुरू हो गया। Thank you.